ଭାଦ୍ର ମାସ ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ଦେଖୁ ଦେଖୁ ସରିଗଲା ବିନାୟକ ବ୍ରତ। ଗଣେଶ ପୂଜା ଆମେ ପୂଜା କଲେ କାହିଁକି? ଗୋଟିଏ ବର୍ଷ ପାଇଁ ଆମ ଲାଗି ଆସୁଥିବା ବିଘ୍ନ ଦୂର ହେଉ, ନିର୍ବିଘ୍ନରେ ଆମର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ ହଉ। ତାପରେ ଏବେ ଅବିବାହିତା ଯୁବତୀ କିଶୋରୀ କନ୍ୟା ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ରବିବାର ବ୍ରତ। ରବିବାର ଏମାନେ ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଖୁଦରଙ୍କୁଣୀକୁ, ଯାହାକୁ ତମାନେ କହୁଛ ଖୁଦୁରୁକୁଣୀ। ସେ ଭଲ ରଙ୍କୁଣୀ, ଆମେ କହୁଛେ ଭାଲୁକୁଣୀ। ସେ ପଥରଙ୍କୁଣୀ, ଆମେ କହୁଛେ ପଥର କଣି। ନାଇଁ ବନ୍ଧୁ, ଆମେ ଭୁଲ କଥା କହିବାନି। ଆମେ ଭୁଲ କଥା କହିଲେ ଆମ ସାନମାନେ ତାକୁ ଅନୁକରଣ କରିବେ ଆଉ ମନେ ରଖିବେ। ଆମେ ଏଣି କହିବା ପଥରଙ୍କୁଣୀ ନୁହଁ, ପଥର କଣି। ଭୁଲ, ପଥରଙ୍କୁଣୀ ଠିକ, ଖୁଦରଙ୍କୁଣୀ ଠିକ, ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଭୁଲ, ଭଲ ରଙ୍କୁଣୀ ଠିକ, ଭାଲୁକୁଣୀ ଭୁଲ। କାହିଁକି? ସାନ ବୋହୂ ଭଲ ଥିଲା ବୋଲି ମଙ୍ଗଳା ତାକୁ ଭଲ ପାଇଲେ। ସେ ଭଲକୁ ଆଦର କରନ୍ତି। ବଡ଼ ହବା ଭଲ କଥା, କିନ୍ତୁ ଭଲ ହବା ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା। ଯାହାର ଚରିତ୍ର ଶୁଦ୍ଧ ନିର୍ମଳ, ଯେ ପରୋପକାରୀ, ସେ ଭଲ। ଏଇ ବହିରେ, ଏଇ ରବିବାର ବ୍ରତ ବହିରେ, ଏଇ ଖୁଦରଙ୍କୁଣୀ ବହିରେ ଆମେ ପଢ଼ିଛେ ଶୁଣିଛେ ଯେ ସାନ ବୋହୂ ତା ନଣନ୍ଦ ତଅପୋଇକୁ ଆଦର କରୁଥିଲା, ସ୍ନେହ କରୁଥିଲା, ମମତା ଦଉଥିଲା ବୋଲି ମଙ୍ଗଳା ଯେ କି ତଅପୋଇ ରୂପରେ ଆବିର୍ଭୂତା ହୋଇଥିଲେ, ସିଏ ତାଙ୍କୁ ବିଭୂଷିତା କରିଥିଲା। ସେଇ ବହିରୁ ତ ଆମେ ଏଇ ଶିକ୍ଷା ଶିଖିଲେ। ତେଣୁ ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା, ସର୍ବମଙ୍ଗଳ ମାଙ୍ଗଲ୍ୟେ ଶିବେ ସର୍ବାର୍ଥ ସାଧିକେ ଶରଣ୍ୟେ ତ୍ରୟମ୍ବକେ ଗୌରୀ ନାରାୟଣୀ ନମସ୍ତୁତେ। ମଙ୍ଗଳ ରୁ ମଙ୍ଗଳା। ମଙ୍ଗଳ ଏକ ଗ୍ରହ, ତାଙ୍କୁ କୁଜ କୁହାଯାଏ। କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ। ସେ ପୃଥିବୀର ସନ୍ତାନ। ମଙ୍ଗଳ ହେଲେ ପୃଥିବୀ ପୁତ୍ର। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ଭୌମ କୁହାଯାଏ। ଭୂମିପୁତ୍ର ବୋଲି ଭୌମ, କୁଜ ପୃଥିବୀ ପୁତ୍ର ବୋଲି ତାଙ୍କୁ କୁଜ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ଏଇ ମଙ୍ଗଳ ମେଷ ଓ ବିଛା ଦୁଇ ରାଶିର ମାଲିକ। ଆପଣ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ, ଯେତେ ମେଷ ରାଶିଆ ଓ ବିଛା ରାଶିଆ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ଚାଷ କରିବାକୁ ଭାରି ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଚାଷ ତାଙ୍କର ଜୀବନ ଧନ। ନାନା ବୃତ୍ତି କରୁଥିଲେ ବି ମନ ଥାଏ ଚାଷରେ, ମାଟି ଉପରେ। ସେ ଚାଷ ହୁଏତ ବାଟି ବାଟି ଜମି ବା ନିଜ ବାଡ଼ି ବଗିଚାର କାମ। ବନ୍ଧୁ, ଏଇ ମଙ୍ଗଳଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଆମେ ମଙ୍ଗଳାଙ୍କୁ ପୂଜା କରିବା, ହନୁମାନଙ୍କୁ ପୂଜା କରିବା। ହନୁମାନ ମଙ୍ଗଳା ଏ ଉଭୟ ଲାଲ ରଙ୍ଗକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି। ମଙ୍ଗଳ ତ ଲାଲ ରଙ୍ଗ ନା, ତେଣୁ ପ୍ରତି ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରରେ, ହନୁମାନ ମନ୍ଦିରରେ ଲାଲ ସିନ୍ଦୁର ବ୍ୟବହାର ହୁଏ। ଆମେ ଲାଲ ସିନ୍ଦୁର, ଲାଲ ମନ୍ଦାରରେ ଲାଲ ବସ୍ତ୍ର ଦେଇ ଯଦି ମଙ୍ଗଳାଙ୍କୁ ବା ହନୁମାନଙ୍କୁ ପୂଜା କରିବା, ତାହେଲେ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ। ଯେଉଁମାନଙ୍କ ଜାତକରେ ମଙ୍ଗଳ ଦୋଷ ଅଛି, ମଙ୍ଗଳ ଆଶୀର୍ବାଦ ଦେବା ଅବସ୍ଥାରେ ନାହାନ୍ତି, ମଙ୍ଗଳ ମହାଦଶାରେ ମଙ୍ଗଳ ଅନ୍ତର ପଡ଼ିଛି, ବା ଅନ୍ୟ କୌଣସି ଗ୍ରହର ମହାଦଶାରେ ମଙ୍ଗଳର ଅନ୍ତର ପଡ଼ିଛି, ତେବେ ସେମାନେ କୌଣସି ଜାଗାରେ ପୁଳାଏ ମାଟି ଆଣି, ଯଦି ବାଡ଼ି ତ ପକ୍କା ନ କରିଛେ, ଦୁଆର ପକ୍କା ନ କରିଛେ ତ ଆପତ୍ତି ନାହିଁ କିଛି। ଯଦି ପକ୍କା ସବୁ ହେଇଯାଇଛି, ମନେ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଯା ପକ୍କା ହେଇନି ବାଡ଼ି, ଆମ ଦୁଆର ପକ୍କା ହେଇନି, ମାଟି ଘର, ମାଟି ବାଡ଼ି ଅଛି,
ତାହେଲେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଏକ ଜାଗାରେ ନାଲି ଗାଈର ଗୋବରକୁ ଆଣି ଲିପିଦେବା। ପ୍ରତି ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ସେ ଜାଗାରେ ଗୋଟିଏ ଗୁଆ ରଖିବା। ଗୁଆ ଉପରେ ନାଲି ଗାଈର କ୍ଷୀର ଟିକେ ଦେବା, ତାପରେ ଟିକେ ସିନ୍ଦୁର ଦେବା, ସେଇଠି ଟିକେ ମନ୍ଦାର ଫୁଲ ଦେବା ଓ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିବା ଓଂ ମଂ ମଙ୍ଗଳାୟ ନମଃ, ଓଂ ମଂ ମଙ୍ଗଳାୟ ନମଃ। ଅତି ବେଶୀରେ 12 ଥର ଆମେ ଏ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିବା। ଆମର ମନ କଥା ତାଙ୍କୁ କହିବାନି, ଖାଲି ଆଣ୍ଠେଇ ପ୍ରଣାମ କରିବା। ମଙ୍ଗଳ ବୁଝିଏ ମନ କଥା, ଦୟା କରିବେ। ଆଉ ଯଦି ଦି ହାତ ଆଗକୁ ଯିବା, ମଙ୍ଗଳାଙ୍କୁ ହନୁମାନଙ୍କୁ ଲାଲ ମନ୍ଦାର ଲାଲ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ପୂଜା କରିବା ଏବଂ ଆମର ସମସ୍ତ ମଙ୍ଗଳ ସଂକ୍ରାନ୍ତି ଅବିଘ୍ନ ଦୂର ହେବ। ଆସନ୍ତୁ ଆଜି ଆମେ ବିଛା ରାଶି ଉପରେ ଆଲୋଚନା କରିବା ଯେ ସେପ୍ଟେମ୍ବର 15ରୁ ଅକ୍ଟୋବର 15 ଯାଏ ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ କେଉଁ କେଉଁ ଶୁଭ ଓ ଅଶୁଭ ଫଳକୁ ସ୍ୱାଗତ କରିବେ। ଲାଲ ଗ୍ରହ ମଙ୍ଗଳ, ଲାଲ ସିନ୍ଦୁର ପ୍ରିୟ ମଙ୍ଗଳା ଓ ହନୁମାନ, ଲାଲ ମନ୍ଦାର ପ୍ରିୟ ବି ହନୁମାନ ଓ ମଙ୍ଗଳା। ମଙ୍ଗଳବାର ଯଦି ଲାଲ ସିନ୍ଦୁର ଲାଲ ମନ୍ଦାର ଦେଇ ମଙ୍ଗଳା ବା ହନୁମାନ ବା ଉଭୟଙ୍କୁ ପୂଜା କରାଯାଏ, ତେବେ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଥାନ୍ତି। ବିଛା ରାଶିର ମାଲିକ ମଙ୍ଗଳ। ସେ ଚାହାନ୍ତି ମେଷ ରାଶି ପରି ବିଛା ରାଶିର ଲୋକେ ଲାଲ ରଙ୍ଗକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତୁ ଓ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ ମଧ୍ୟ। ଏପରି କଲେ ସେ ଖୁସି ହୁଅନ୍ତି, ମଙ୍ଗଳଙ୍କର କଲ୍ୟାଣ ଲାଭ କରନ୍ତି। ମଙ୍ଗଳଙ୍କୁ କୁଜ କୁହାଯାଏ। କୁ ଅର୍ଥ ପୃଥିବୀ, ସେ ପୃଥିବୀର ସନ୍ତାନ। ତେଣୁ ମଙ୍ଗଳ ଭୂମିକାରକ ଗ୍ରହ। ଏହି ଭୂମିକାରକ ମଙ୍ଗଳ ମେଷ ଓ ବିଛାର ଅଧିପତି। ତେଣୁ ଏହି ଦୁଇ ରାଶି ଚାଷ କରିବାକୁ ପ୍ରାୟ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଯଦି ଚାଷୀ ସେ ଭଲ ଶସ୍ୟ ଅମଳ କରିଥାନ୍ତି। 16 ବିଶାଖା ନକ୍ଷତ୍ର, 17 ଅନୁରାଧା ନକ୍ଷତ୍ର, 18 ଜ୍ୟେଷ୍ଠା ନକ୍ଷତ୍ର। ନକ୍ଷତ୍ର ତ୍ରୟ ବିଛା ରାଶିର ସହକର୍ମୀ। ଚୋପା ବିନା ଯେମିତି ପିଆଜ ନାହିଁ। ଆମେ ପ୍ରଥମେ ଶୁଖିଲା ଚୋପା, ତାପରେ ଓଦା ଚୋପା ଛଡ଼ଉ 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 ସରିଗଲା ପିଆଜ। ନକ୍ଷତ୍ର ବିନା ରାଶି ନାହିଁ। ନକ୍ଷତ୍ର ଓ ରାଶି ଏମାନେ ପରସ୍ପର ପରିପୂରକ। ସୁତରାଂ 16, 17, 18 ବେଲେ ବିଶାଖା, ଅନୁରାଧା, ଜ୍ୟେଷ୍ଠା ଏହି 3 ନକ୍ଷତ୍ରଙ୍କୁ ନେଇ ବିଛା ରାଶି। ଆସନ୍ତୁ ଆଲୋଚନା କରିବା। ସେପରି ନକ୍ଷତ୍ର ବିନା ରାଶିର ଅସ୍ତିତ୍ୱ ନଥାଏ। ମଙ୍ଗଳ ଏବେ ଅଷ୍ଟମରେ ମାନେ ମିଥୁନରେ ଅଷ୍ଟମସ୍ଥ ସମସ୍ତ ଗ୍ରହ ଅଶୁଭ ଫଳ ଦେଇଥାନ୍ତି। ରାଶ୍ୟାଧିପତି ହେଲେ ବି ମଙ୍ଗଳ ବିଛା ପ୍ରତି ଅନୁକୂଳ ନୁହେଁ। ସାବଧାନ, ମଙ୍ଗଳଙ୍କ ପାଇଁ ମୁଣ୍ଡକୁ ହୀନ ଓ ପାପ ବୁଦ୍ଧି ଆସି ପହଞ୍ଚିବ। ଅଷ୍ଟମସ୍ଥ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ବହୁ ଅନୁଚିତ କର୍ମ ହୋଇଯାଇପାରେ। ଏଣୁ ହାତେ ମାପି ଚାଖଣ୍ଡେ ଚାଲନ୍ତୁ। କିଛି କହିବା ଓ କରିବା ପୂର୍ବରୁ ଅଧିକ ଭାବି ପଦକ୍ଷେପ ନେବା ଉଚିତ। ମଙ୍ଗଳ ଅଷ୍ଟମରେ ମୁଣ୍ଡକୁ ପାପ ଚିନ୍ତା ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଆସିବ। କାହାର ତ ଉପକାର କରିପାରିବେନି ଏହି ସମୟରେ। ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କେବଳ ଉପକାର କରିବା ପାଇଁ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ମୁଣ୍ଡକୁ ଆସିବ। ସାବଧାନ, ଟିକେ ଭାବନ୍ତୁ। କାହାର କ୍ଷତି କରି କେହି ସୁଖରେ ନାହିଁ। ଏ ସଂସାରକୁ ଭଲ ଭାବରେ ନିରୀକ୍ଷଣ କରନ୍ତୁ। ନିଜ ପଡ଼ିଶାକୁ ଦେଖନ୍ତୁ, ନିଜକୁ ତର୍ଜମା କରନ୍ତୁ, ପର ଉପକାର କରନ୍ତୁ, କାହାର କ୍ଷତି କରନ୍ତୁନି, କାହା ମନେ ଆଘାତ ଦିଅନ୍ତୁନି। ଦଶମରେ ସିଂହରେ ବୁଧ। ଦଶମ ବୁଧ ସୁଖ ବିତରଣ କରିଥାନ୍ତି। ସେ ସେପ୍ଟେମ୍ବର 21ରେ କନ୍ୟାକୁ ଯିବେ। ଏକାଦଶ ହେବେ। ଏକାଦଶ ବୁଧ ନାନାବିଧ ଲାଭ ଦେଇଥାନ୍ତି। ବିଭିନ୍ନ ଦିଗରୁ ଲାଭ ହୋଇଥାଏ। ଯଦି ସୁକର୍ମ ଆମେ କରୁଛେ, ତେଣେ ଲାଭର ଫଳ ଅଧିକ ହେବ। ଧନ ସହ ସମ୍ମାନ ବି ଲାଭ ହେବ। ଦେହ ଭଲ ରହିବ। ମାତ୍ର ବୁଧ ଅକ୍ଟୋବର 10ରେ ତୁଳାକୁ ଯିବେ। ହେବେ ଦ୍ୱାଦଶସ୍ଥ ଦ୍ୱାଦଶ ବୁଧ ଶୋକ ସମ୍ବାଦ ଦେଇଥାନ୍ତି। କହି ହେଉନି କ'ଣ ହେବ।
कि प्रकार सुख संवाद आसो तेणु आगु धन संचय करी रखिले भल हेबो। एबे आमे एते कथा आलोचना कले बुद्ध कथा मंगल कथा कहला अष्टमस्थ मंगल भल फल देवेनि केबे। तापर कौन आलोचना कले ना दशमस्थ बुद्ध से सुख देवे, एकादश बुद्ध से लाभ देवे। ताहले दशमस्थ सिंहेर अछंती बुद्ध से सेप्टेम्बर 20 पर्यंत सुख देवे, सेप्टेम्बर 21 रु एकादश हेबे से बहुत प्रकार लाभ देवे। तापरे अक्टोबर 10 रे से तुला को जिवे और सुख संवाद देवे। मंगल कथा आलोचना कले, बुद्ध कथा आलोचना कले। एबे एकादश रे शुक्र, शुक्र एकादश हेले दुख देई थांती। ये गोटिए ग्रह शुक्र अन्य स्थान रे थिले शुभ मंगल कर थांती, सुचिंता कर थांती, किंतु शुक्र एकादश हेले दुख देई थांती। एपरिकी जातकरे स्थिर भाव रे शुक्र एकादश थांती जाबतीय दुख जीवन को माड़ी आसी थाए। शुक्र एकादश हेले दुख देई थांती। एही शोकर ए जो शोक बुध देले अक्टोबर 10 रु बुध जो शोक देले एबे शुक्र से शोक को दुख रे परिणत करिवे। आखि लुह को साक्षी करी बंचिबा पड़िबो। एही शोकर दुख मिली पारे। शुक्र सेप्टेम्बर 18 रे तुला को जिवे, जन्म हेबे। जन्म शुक्र सुख देई थांती। जेते बेले से एकादश रु द्वादश को जिवे सेते बेले से टिके शांति देवे। तापर जेते जन्म ही जिवे से पुणी सुख देवे। तले कोन हला शुक्र एकादश रे दुख देई थांती। एही शोकरु दुख मिली पारे। शुक्र सेप्टेम्बर 18 रे तुला को जिवे, जन्म हेबे। जन्म शुक्र सुख देई थांती। गोटे लाइन लेखा है शास्त्र रे चक्रवत परिवर्तनते सुखा निज दुखा निज। आज का सुख रो पुष्प वृष्टि होउछि तो काली की ता दुखर निया जली जाउछि। तेणु सुख दुख को दी भाई बड़ी आम स्वागत करवा। आम स्वागत बाध्य भांगी पड़वा दुखे केवे। शुक्र अक्टोबर 13 रे बिछा को जिवे, द्वितीय हेबे। द्वितीय शुक्र भी सुख देई थांती, समस्त समस्यार समाधान कर थांती। खाली एकादश शुक्र दुख देवे आउन। बस आलोचना करवा रवि कथा। रवि मासाधिप रवि एबे कन्या रे एकादश रवि। एकादश रवि बहु शुभ खबर शुणाई थांती। बंधु लाभ, धन लाभ, भूमि लाभ, सम्मान लाभ, स्वास्थ्य लाभ एभले नानाविध लाभ जोगई देवे रवि। रवि मास सारा कन्या रे रहिबे ओ बिछा राशि की मास सारा लाभ देवे, सुख देवे। बुझा पड़ा। बुद्ध को आम पाइले भल फल, एबे रवि को भल फल पाइले। आउ एकादश शुक्र किसी दिन दुख देवे, तापर से सुख देवे इत्यादि। केतु तो कन्या रे केतु भी एकादश केतु भी लाभ देवे। रवि 3 नक्षत्र 16, 17, 18 को बहु सम्मान रे सम्मानित करिवे। गोटे बढ़िया कथा हला अधमा धन इच्छन्ति धनवानं च मध्यमा उत्तमा मान इच्छन्ति मान ही महताम धनम। महत लोक जे पूज्य लोक जे साधु संत जे उत्तम लोक से जश प्रिय से सम्मान जोगे देवे। रवि महाग्रह रवि। केतु अर्थ देवे और रवि सम्मान देवे। बस 17, 18 को केतु अर्थ देले भी 17, 18 जो नक्षत्र तांकर गुप्त अंगरे रोग हेबो। 16 कांधरे पीड़ा हेबो केवल केतुंग पाई। 16 नक्षत्र विशाखा नक्षत्र कांधरे पीड़ा हेबो। तापरे अनुराधा ज्येष्ठार गुप्त अंगरे रोग हेबो ए केतुंग पाई। अजागा घा देखी हुए ना कि देखे हुए ना,
जदि रोग आरंभ है बोली जानीपर तुरंत चिकित्सा करंतु। आरंभ चिकित्सा कले कम कष्ट हम, कम पैसा खर्च हम, लोक जानीपर। यदि बढ़ी जाए तो असुविधा है। अच्छा केति शारीरिक जंत्रणा बढ़ीज। कुंभर थिबारु बहु संपद देवे किए ना शनि। एथिरे जमी घर बा सुना अन्य किसी क्रय करि पारंती। एते धन देवे किए शनि कुंभरे अछंती। पंचम रे मीन रे राहु। पंचमस्थ राहु हानिकारक। राहु साबत माँ परी हेबे। पिठी की देवे आ पेट को देवे। बहु जंत्रणा देवे पिठी रे माने शारीरिक जंत्रणा बढ़ीज। पेट को भल खाइया को देवे। धन देवे आउ सम्मान हरिवे। रोग प्रदान करिवे, पीड़ा प्रदान करिवे। राहु साबत मार अभिनय करिवे। बृहस्पति वृषरे सप्तम बृहस्पति प्रबल अर्थ देइथांती। 17-18 नक्षत्र अर्थ पाइले भी अपमानित हेबे। सबु सम्मान को हरण कर नहीं जिवे किए बृहस्पति। तेणु आमे खुशी कहीं हवा सब बेले जगी रखी विपद कहवा, भल काम करवा, विचार करवा, ना अपमान तो हवा। मेषर अधिपति मंगल। मंगल जदि भल स्थान रे सुस्थ मन रे जातक थांती तेबे राशि भाग्यवान, मन सदा प्रफुल्ल रहे। तथा से बृहस्पति सहित रवि बा चंद्र सांगरे मिछांती। मेष बिछा मीन धनु प्रभृति थांती बहुत मंगल हेबो। रवि टिके हाँ आमर मंगल जो बिछा राशि शुभ बार है मंगलवार गुरुवार। शुभ रंग है लाल आउ धला। शुभ संख्या है 1, 8, 9। घात नक्षत्र मघा नक्षत्र सेप्टेम्बर 29, 30 रे पड़िबो। घात तिथि षष्ठी तिथि सेप्टेम्बर 23, अक्टोबर 9 रे पड़िबो। घात चंद्र सुचंद्र सेप्टेम्बर 20, 21, 22 रे पड़िबो। सारांश है बिछा राशि दशमस्थ बुध, चतुर्थस्थ शनिक समस्त बंधु और परिवार वर्ग समस्त सदस्य स्व व्यवहार और कर्म आपण को उत्साहित करेंगे। बुधंक दृष्टि शनि और शनि दृष्टि बुध अच्छा। अष्टमस्थ बुध समस्या सृष्टि करथांती। से दशमस्थ शनि दृष्टि थिबारु समस्त समस्यार समान हेब। सप्तमस्थ बृहस्पति शुभ दृष्टि एकादश को थिबारु लाभ हेब। व्यवसाय रे विकास हेब। अष्टमस्थ मंगल बिछा राशि अधिपति से धनु को देखुचंती। नानाविध समस्या आपण द्वारा सृष्टि हेब। सप्तमाधिप शुक्र एकादश रे एणु इप्सित अभिलाष पूर्ण हेब। शत्रु माने पराजित हेबे पदान्वित हेबे। समस्त वर्गर महिलांकर विकास हेब। पंचम को रवि और शुक्र और केतुंकर सप्तम दृष्टि अच्छी। तेणु संतान संतति और छात्र छात्री मानकर शारीरिक मानसिक बौद्धिक आर्थिक विकास है। ये गला सारांश आउटे पढ़ दो सारांशटा। दशमस्थ बुध और चतुर्थस्थ शनिक समस्त बंधु परिवार वर्ग और समस्त सदस्य स्व व्यवहार और कर्म आपण उत्साहित करेंगे। बुधंक दृष्टि शनि और शनि दृष्टि बुध अच्छा। अष्टमस्थ बुध
समस्या सृष्टि करथांती से एवं दशमस्त शनि दृष्ट एणु समस्त समस्यार समाधान हेब व्यस्त हंतुनि सप्तमस्त बृहस्पति शुभदृष्टि एकादश को थिबारु लाभ हेब व्यवसाय विकास हेब अष्टमस्त मंगल विचाराशीर अधिपति से धनु को देखुचंती तेणु नानाविध समस्या आपणक द्वारा ही सृष्टि हेब सप्तमस्त शुक्र एकादश एणु ईप्सित अभिलषित समस्त भावना कामना पूरण हेब शत्रु माने पराभूत हेबे पराजित हेबे पदान्वित हेबे समस्त वर्गर महिलांकर विकास हेब पंचम को रवि शुक्र और केतुंकर सप्तम दृष्टि अच्छी तेणु समस्त छात्र छात्री और पुत्र कन्या संतान संतति मानसिक शारीरिक बौद्धिक विकास हेब बंधु विचार आलोचना कले मासफल कहले आज एतिकी रहिली नमस्कार।